नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज़ ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत ऐ। अज्ज इक खुशखबरी होर ऐ कि जि'यां जि'यां अस मुद्दे चुक्का दे आं, लोकें दे मुद्दे हल बी होआ दे न। ओह् मुद्दा ऐ, रघुनंदन शर्मा होरें रिहाल दे, उ'नें सानूं मुद्दा भेजेआ हा कि रिहाल बाजार दे बिच बेतरतीब कन्नै गड्डियां खड़ोती दियां होंदियां न ते लोकें गी लंघने दी बड़ी परेशानी होंदी ऐ ते पूरी ट्रैफिक जाम होई जंदी ऐ ते बाजार च लोकें गी बड़ी मुसीबत होंदी ऐ। असें ओह् मुद्दा चुक्केआ हा ते स्थानीय जेह्ड़े विधायक न उं'दे कन्नै बी गल्ल कीती ही, डाक्टर संजीव भगत हुंदे नै, ते पुलिस कोल बी एह् गल्ल पजाई ही ते टीम उत्थै गेदी ही पुलिस दी। उ'नें जाइयै लोकें गी आगाह कीता भई गड्डियां तरकीब कन्नै लाओ, बेढंगियां गड्डियां नेईं लाओ, रस्ता बी साफ कराई ओड़ेआ, क्लीयर कराई ओड़ेआ। हून उं'दी दूई डिमांड ऐ कि इत्थै ई बस जेह्ड़ियां शेड्यूल होई दियां हां, हून ओह् चलाई सकदे न, क्योंकि ट्रैफिक दे कारण पैह्लें उ'नेंगी दिक्कत आ दी ही। ते ई बस आह्ला मसला उं'दा जरूर ऐ, ओह् करगे, लेकिन इन्नी गल्ल जरूर होई कि बाजार दे बिच जेह्ड़ी उत्थै प्रॉब्लम ही लोकें दी, जाम लग्गा दा हा बड़ा ज़्यादा, गड्डियां खड़ोती दियां हां, ओह् उत्थै जेह्ड़ी परेशानी होंदी ओह् खत्म होई ऐ। हून इक दो होर उत्थूं दा कंप्लेन आई दियां लोकें दियां, उ'नें नांऽ ते निं लिखे दा, उ'नें मैसेज पाए दा कि माइनिंग जेह्ड़ी ऐ ओह् चला दी ऐ, जेह्ड़ी रिहाल आह्ला जेह्ड़ी खड्ड ऐ ओह्दे बिच, क्योंकि उत्थै इक दरेआ, उत्थै जेह्ड़ा ओह् इक पुल बने दा हा पैह्ले, ओह् बी माइनिंग दे कारण गै रुढ़ी गेआ हा ते काफी देर तक लोकें गी ना बड़ी मुश्कल होई। पुल बड़ी मुश्कलें परतियै हून बनेआ हा जाइयै। ते अगर इ'यै माइनिंग होई, अगर उत्थूं दा रेता बजरी बगैरा कड्ढने दी कोशशां अगर परतियै इ'यां चलदियां रेहियां माइनिंग दे कारण, इलीगल माइनिंग अगर होआ दी ऐ ते ओह्दे पर रोकथाम होनी चाहिदी ऐ। और लोकें आखेआ कि एह् गल्ल जेह्ड़ी ऐ, तुस जेह्ड़े इत्थूं दे विधायक न डाक्टर संजीव भगत, जेह्ड़े भारतीय जनता पार्टी दे न, बिश्नाह दा जित्ते दे न, उं'दा एरिया ऐ, ते उं'दे कन्नै तुस गल्ल करो। अस कोशश करगे अज्ज डाक्टर संजीव भगत हुंदे नै गल्ल करने दी। फोन साढ़ा चुकदे न ते अस एह् मसला जरूर उं'दे कन्नै इसलै गै गल्ल करगे। लाइव तुसेंगी दसगे कि उं'दे कन्नै केह् गल्ल होई ऐ साढ़ी ते केह् आखदे न ओह्। Doctor साहब। Number you are calling is out of network coverage area. Please try later. Doctor साहब जां ते कुतै टूर पर न अग्गें पिच्छें, लेकिन कोशश करगे इं'दे कन्नै नंबर मलाने दी। जिसलै साढ़ी गल्ल होंदी ऐ ते गल्ल जरूर करगे इं'दी, एह् मसला जेह्ड़ा लोकें दा इं'दे तगर पजाना ऐ, क्योंकि असें Number you have dialed is currently busy. Please try later. Number इं'दा बिजी आ दा। चलो, अस शुरू करने आं अपना प्रोग्राम। जिसलै बिच फ्री होंदा कुतै, इं'दा फोन करदे रौह्गे नेईं। जि'यां पता लगदा कि इसलै फ्री होई गे न ते इं'दे नै गल्ल जरूर करनी ऐ। एह् जेह्ड़ा मसला ऐ, एह् बड़ा बड्डा मसला ऐ, निक्का मसला निं ऐ, क्योंकि अग्गें गै उत्थै जेह्ड़ी ओह् पूरी दी पूरी खड्ड ऐ ना, ओह्दे च अग्गें बड़ी परेशानी आई ही। पैह्लें पूरा पुल जेह्ड़ा हा, ओह् रिहाल आह्ला रुढ़ी गेआ ते लोकें गी बड़ी दिक्कत आई ही। ते फिर लंघने आस्तै, जाने आस्तै फिर बाया फिरियै दूई साइड दा लोकें गी आने पौंदा हा। जेह्ड़े बिश्नाह दा रिहाल जाने आह्ले न, उ'नेंगी बड़ी दिक्कत आंदी ही। फिर खैरी झंग बिच्चें जाना पौंदा हा गड्डी लेइयै। जेह्ड़े लोकें दे मैसेज होर जेह्ड़े मुद्दे आए दे न, इक अजीत राजपूत होर न, इं'दा इक बड़ा स्हेई मुद्दा, ओह् आखा दे न कि जम्मू कश्मीर असैंबली दा इक अपना चैनल होना चाहिदा। जि'यां लोकसभा चैनल ऐ, राज्यसभा चैनल ऐ, जम्मू कश्मीर विधान सभा दा अपना चैनल होना चाहिदा, ताकि इत्थूं दी जेह्ड़ी कवरेज ऐ ओह् लोक दिक्खी सकन। जि'यां ओह् उं'दा इक मुद्दा हा कि जिसलै शपथ होई श्रीनगर दे बिच, ते ओह् लोकें दिक्खी गै निं सके कि साढ़े जेह्ड़े इत्थूं दे विधायक जित्ते, उ'नें शपथ लेई ऐ। चैनलें बड़ा घट्ट चलाया हा ते पूरी खबर लभदी निं ऐ उत्थूं दा। ते इस करियै उ'नें आखेआ कि इत्थै जेह्ड़ा बी कोई बी प्रोग्राम असैंबली अंदर होए, ओह् जेह्ड़ा ऐ ओह् असें दिक्खना चाहिदा। ते इक चैनल जेह्ड़ा ऐ सरकार गी बनाना चाहिदा, जम्मू कश्मीर सरकार गी अपना जेह्ड़ा विधान सभा चैनल होए, अगर ताकि लोक जिन्नी बी कार्रवाई होंदी ऐ जम्मू कश्मीर दी अपने घर बैठियै दिक्खी सकन। सुझाऽ बड़ा अच्छा ऐ और एह् होना बी चाहिदा ते एह् बी गल्ल जरूर कीती जाग। ओह्दे बाद च राजेश्वर सिंह जम्वाल होर न, सोशल एक्टिविस्ट न, एह् लिखा दे न कि शैह्र दे बिच पानी दियां पाइपां बेतरतीबी कन्नै पेदियां, लोकें गी बड़ी परेशानी होआ दी ऐ। ते स्ट्रीट लाइट दा मुद्दा उ'नें चुक्के दा ऐ कि एह् जेह्ड़ा डिपार्टमेंट हा, जेह्ड़ा एनर्जी एफिशिएंसी स्कीम ही, सर्विस स्कीम जेह्ड़ी EESL, एह्दे तैह्त मार्च 2024 दा कम्म बंद होई गेदा, जेह्ड़ा ठेकेदार हा ओह् कम्म बंद करियै चली गेदा। ते इसलै गलियें गलियें च न्हेरा पेदा, स्ट्रीट लाइटां लग्गी दियां खराब होई गेदियां न ते JMC आह्ले बी निं दिक्खा दे ते डिपार्टमेंट बी निं दिक्खा दे। इ'नेंगी चाहिदा रिपेयर करन, लेकिन उ'नें एह् जरूर लिखे दा कि एह् जेह्ड़ी कंपनी दा कंट्रैक्टर हा, उ'नें मार्च 2024 दा कम्म बंद करी ओड़े दा। ओह्दे बाद च जिन्नियां बी खराब होई दियां न, इसी कोई रिपेयर अजें धोड़ी नेईं करा दा। एह्दी बक्खी बी ध्यान देना चाहिदा ऐ। सुनील शर्मा होर ने एह् आखा दे न कि इक समग्रा जेह्ड़ी योजना ऐ एजुकेशन बिच, टीचर्स दी जेह्ड़ी, एह्दे च कोई इं'दा सब्जैक्ट ऐ इक RMSA, इसदे उप्पर दा मुद्दा न्हाड़ा चुक्को। इ'नें डिटेल च निं पूरा लिखे दा कि आखिर इं'दा मुद्दा केह् ऐ। में गुजारिश करङ कि पूरी डिटेल कन्नै सानूं भेजो कि आखिर मुद्दे केह् न न्हाड़े च, एह् जेह्ड़ी योजना सरकार दी, एह्दे बिच केह् केह् प्रॉब्लम आ दियां न। दीपक कुमार होर प्रधानी, एह् मढ़ तों लिखा दे न कि पंचायत कानाचक्क मढ़ दे बिच इक तलाऽ ऐ, ओह् तलाऽ दी सफाई निं होआ दी, सप्प बड़े न, लोकें दे घरें सप्प उत्थै बड़ा दे न। ते स्थानीय विधायक न सुरिंदर भगत होर, उं'दे कन्नै अपील कीती जंदी ऐ कि ओह् इस तलाऽ गी पूरा साफ करवान, ताकि जेह्ड़े सप्प कीड़े न, ओह् बाह्र नेईं निकलन। विनोद गुप्ता होर न बिश्नाह दे, इं'दी इक डिमांड ऐ कि कोठे टू ललियाना जेह्ड़ा रस्ता जंदा बिश्नाह तसील च, ओह् नैह्र दा पुल टुट्टी गेदा, उस नैह्र दे कम्म दी जरूरत ऐ। ते असें पैह्लें बी कोशश कीती ही, दो मुद्दे बिश्नाह दे आई गे न। में चांह्दा हा कि डाक्टर साह्ब कन्नै गल्ल कीती जा ते उं'दे कन्नै एह् जेह्ड़ी दोए फिर जेह्ड़ी प्राब्लम न, एह् उ'नेंगी दस्सियां जान। अगर डाक्टर साह्ब दा फोन मिली जंदा राजीव भगत हुंदा, ते गल्ल परतियै कराने आं, नेईं ते मिलेआ ते ऐ जी फोन। डाक्टर राजीव भगत जी, नमस्कार, में पवन शर्मा बोला दा, the news room 24 आवाज तों। नमस्कार, नमस्कार पवन जी, बहुत बहुत धन्यवाद। डाक्टर साह्ब, दो समस्या आई दियां न। इक रिहाल दी ऐ कि माइनिंग होआ दी ऐ इलीगल उत्थै, ते पैह्लें बी इक बारी पुल जेह्ड़ा ओह् रुढ़ी गेआ हा, ते इस बक्खी ध्यान देओ। इलीगल माइनिंग रिहाल जेह्ड़ी ऐ, खड्ड ऐ, ओह्दे बिच्चा नाले च जेह्ड़ी ऐ ओह् जा दी ऐ। माइनिंग दा थुआढ़ा बड़ा बड़ा धन्यवाद, तुसें मेरे नोटिस च एह्कड़ी गल्ल आंदी ऐ। में अज्ज गै डायरेक्टर माइनिंग कन्नै गल्ल करी लैङ, एह् इशू में उ'नें सार्ट आउट करी लैङ। होर केह् प्रॉब्लम ऐ? इक होर आई दी ऐ जनाब, एह् कोई कोठे तों ललियाना जेह्ड़ा ऐ, इत्थै कोई नैह्र दी पुली टुट्टी दी ऐ ते लोकें गी लंघने दी बड़ी प्रॉब्लम ऐ। इ'नें आखो भी मिलना ऐ अपरेशन, ते में इरीगेशन आह्ले बुलाइयै ना, AWE। ठीक ऐ। कम्म लोआए दा। आलरेडी मेरे है शायद, AWE गी में एह् आलरेडी आखी ओड़े दा ऐ। ठीक ऐ। कोठे आह्ले बी तुस आखा दे ओ? हां, कोठे आह्ली। हां, ओह् एह् मसला में आलरेडी उं'दे डिस्कस कीते दा ऐ। ते तुं'दा बहुत बहुत शुक्रिया मिगी दोबारा रिमाइंड कराने दा। में अज्ज गै बुलाना सी, पुच्छांगे उं'दा कम्म क्यों निं कीता इ'नें। ठीक ऐ महाराज। आलरेडी नोटिस बिच है। बिल्कुल, तुं'दा मता मता धन्नवाद डाक्टर साह्ब। बहुत बहुत शुक्रिया जी। शुक्रिया जी, शुक्रिया। डाक्टर राजीव भगत होर बिश्नाह तों बीजेपी दे एमएलए न, इं'दे कन्नै साढ़ी गल्ल होई ऐ। इक ते असें माइनिंग आह्ला मसला चुक्केआ, उ'नें आखेआ में तुरंत डायरेक्टर माइनिंग कन्नै गल्ल करना, एह् बी केह्ड़ा बंद करागे। दूआ कोठे ते जेह्ड़ा एह् विनोद गुप्ता होरें मसला पाए दा हा कोठे तों ललियाना, विनोद जी उ'नें आखेआ कि अगर कोई डेलीगेशन ऐ उत्थूं दा, ओह् मिगी आनियै मिली लैन। वैसे इ'यां बी आखां में प्लान च रक्खे दा, AWE गी आखी ओड़े दा, बड़ी जल्दी नैह्र पर पुली जेह्ड़ी ऐ एह् बनी जाग। ओह्दे बाद च रिंकू शर्मा होर न थन्ना मंडी, ठंडे पानी तों, ओह् आखा दे फिल्टर प्लांट ठंडा पानी दी मोटर चोरी होई गेदी ऐ। ते फिल्टर प्लांट दी मोटर चोरी होई दी, प्लांट होए दा बंद ते लोकें गी पानी दी आवा दी परेशानी। एह् मामला हून पुलिस दा बी ऐ ते डिपार्टमेंट दा बी ऐ ते दौनें इस बक्खी ध्यान देना चाहिदा ऐ। अजय भारद्वाज होर न ज्यौड़ियां तों, एह् लिखा दे न कि पलां आह्ला रोड जेह्ड़ा ज्यौड़ियां आह्ला, एह्दी बड़ी खस्ता हालत ऐ। एह्दे बड़े लोकें शिकायत कीती ऐ। इस बारे च बी जेह्ड़े स्थानीय विधायक न ते कन्नै मंत्री न, उं'दे कन्नै गल्ल करियै ते इस मसले दा बी हल करवाने आं। विकास कोहली होर न जम्मू सिटी दा, एह् लिखा दे सर्कुलर रोड जेह्ड़ा डीसी ऑफिस दे पिच्छे ऐ, बाबा लाल दी जित्थै जगह ऐ, ओह् रोड पूरी तरीके दा डैमेज होई चुके दा ऐ। उत्थूं बी निकलने च बड़ी दिक्कत जेह्ड़ी ऐ लोकें गी आ दी ऐ। ओह्दे बाद च बंटी वत्सल होर न चौकी चौरा तों, एह् लिखा दे न कि जलारा तों कनाह रोड जेह्ड़ा ऐ, एह् पूरी तरह डैमेज होई गेदा ऐ। ते उत्थूं दे गै रौह्ने आह्ले इक होर न राजकुमार, उ'नें बी इ'यै चीज पाई दी ऐ कि जेह्ड़ी दन्ना जलारा पंचायत ऐ, एह्दे च 20 साल दा रस्ता गै निं ऐ बने दा कि ग्रां धोड़ी कि'यां जाना ऐ, इस रस्ते गी बनवाया जा। ओह्दे बाद प्रवीण शर्मा होर न जी, इं'दी डिमांड ऐ ई बस जम्मू टू डोरी डगेर जेह्ड़ी ऐ, बाबा मेही माल इक स्थान ऐ उत्थै, उस धोड़ी चलनी चाहिदी ऐ ताकि लोक जेह्ड़े न उ'नेंगी एह् सुविधा मिली सकै। अनिल शर्मा ने सांबा तों एह् लिखा दे न कि पंचायत नारन ऐ, इस पंचायत दे बिच इक हाई स्कूल हा, सत्त प्राइमरी स्कूल हे जेह्ड़े सारे इसलै बंद पेदे न। ते इक प्राइमरी स्कूल च त्रै टीचर होंदे हे ते सत्त त्र'ऊं 21, ते इक हाई स्कूल दे बिच जेह्ड़े टीचर हे ओह् 35 बी ऐ हे, लेकिन हून घटियै रेही गेदे 10। अगर एह् स्कूल दोबारा बनाए जंदे न ते जेह्ड़े सत्त त्र'ऊं 21 टीचर नमें लग्गी सकदे न, यानी कि वैकेंसियां बी बधङन, लोकें गी रोजगार बी मिलग, नमें टीचर उत्थै लग्गङन। जिन्ने बी स्कूल जेह्ड़े ग्राएं दूर अग्गें पिच्छें हैन प्राइमरी, बड़े सारे जेह्ड़े न बंद पेदे न। ते केई जगह पर एह् बी प्राब्लम होई सकदी ऐ कि उत्थै बच्चे निं होन, क्योंकि ज़्यादा लोक जेह्ड़े न प्राइवेट स्कूलें आह्ली बक्खी ज़्यादा रुख कीते दा ऐ। सरकार गी एह्दे पर ध्यान देना चाहिदा ताकि सरकारी स्कूलें दा बी जेह्ड़ा दायरा ओह् बधे, ओह्दे च सरकारी टीचर बी लग्गन ते बच्चे बी जेह्ड़े न उत्थै अच्छी तरीके कन्नै पढ़ी लैन। ओह्दे बाद च जेह्ड़ा मसला असें दस्सेआ तुसेंगी, ओह् ते होई गेदा रघुनंदन हुंदा, एह् बिच लिखे दा हा में। ओह्दे बाद च लविश रकवाल ने रंजन सिंह मढ़ तों एह् लिखा दे न कि फैंस दे अग्गें जेह्ड़ी साढ़ी जमीन आई दी ही, ओह्दे च मुआवजा निं अजें धोड़ी मिलेआ। ते असें एसडीएम मढ़ कोल गे आं दो तिन्न बारी, ते उ'नें आखेआ कि साढ़े कोल अजें पैसे दी कमी ऐ, पैसा पिच्छुआं आया निं, जिसलै आंदा ते अस तुसें इस मसले दा हल करगे। एह् गल्ल जेह्ड़ी ऐ एसडीएम तक्कर साढ़ी बक्खी दा बी जाएगी, टीम दी बक्खी दा, उ'नेंगी बी लिखेआ जाग कि इस केह्ड़े मसले गी दिक्खेआ जा। अरुण शर्मा होर ने सुंदरबनी दा एह् लिखा दे न कि जल जीवन जेह्ड़ी स्कीम ऐ, जेजेएम, एह्दे च इक बड़ा बड्डा घोटाला होए दा ऐ। इस घोटाले दी जांच कीती जा, क्योंकि उत्थै कोई घपला ऐ। और अस चाह्न्ने आं कि पुलिस जेह्ड़ी ऐ जां एसीबी ऐ, ओह् उत्थै पूरी जांच करन कि आखिर जेजेएम जेह्ड़ी स्कीम ऐ, ओह्दे च सुंदरबनी च एड्डा बड्डा घपला है केह् ऐ जेह्ड़ा लोक लिखा दे न। क्योंकि इक होर बंदे न, उ'नें अपनी आईडी जेह्ड़ी ओह् बनाई दी ऐ किश होर नांऽ दी, खाल्ली 777 ऐट the rate of MKM। उ'नें बी इ'यै लिखे दा कि जेजेएम स्कीम दे बिच सुंदरबनी ब्लाक च बड़ा बड्डा कोई घोटाला, एह्दी जांच कीती जा। ओह्दे बाद विश्वमित्र शर्मा होर ने एह् लिखा दे न कि माइग्रेंट कैंप कुड़ियाला पंचायत सवामा दियां नालियां ते गलियां जेह्ड़ियां न, ओह् टुट्टी दियां न, उस बक्खी ध्यान देने दी जरूरत ऐ। मेरे ख्याल च खौड़ च आंदा ऐ ते विधायक जेह्ड़े मंत्री बने दे न इसलै सतीश शर्मा होर न। अंकुश होर ओह् लिखा दे न कि टूरिज्म डिपार्टमेंट दे जिन्ने बी होटल हैन, इं'दी खस्ता हालत कैह्ली ऐ, स्टाफ उत्थै है निं ऐ, होटल जेह्ड़े न एह् बंद होआ दे न। गौरमेंट चांह्दी ऐ कि टूरिज्म गी बढ़ावा मिलै, लेकिन प्राइवेट होटल बड़े ज़्यादा बना दे न ते सरकारी जेह्ड़े होटल न उं'दी हालत खस्ता कैह्ली ऐ। सरकार गी एह्दे पर ध्यान देना चाहिदा ताकि लोक जेह्ड़े न ओह् सरकारी सुविधा दा फायदा लैन, क्योंकि प्राइवेट आह्ले ते टोके रक्खे दे बड्डे बड्डे, उं'दे ते रेट गै ज़्यादा न, उत्थै कु'न जाइयै ठैह्रना ऐ? ओह्दे बाद च शम्मी शर्मा होर ने परगवाल तों लिखा दे न कि इंद्री पत्तन पुल जेह्ड़ा ऐ ओह् बड़ा जरूरी ऐ, जेह्ड़ा इंद्री ते सजवाल परगवाल दे बिच औंदा, जेओड़ियें आह्ली बक्खी दा दरेआ चन्हाब दा, ओह्दा कम्म बी शुरू होआ हा, लेकिन पिल्लर शिल्लर लग्गे दे, बंद होई गेदा ऐ। ओह् चांह्दे न कि अपनी टीम भेजो ते एह्दी कवरेज करवाओ ताकि लोक अपना जेह्ड़ा मसला ऐ ओह् रक्खन। बिल्कुल जी, थोह्ड़ा जेहा टैम देओ, साढ़ी टीम उत्थै आएगी और तुं'दे कन्नै कंटैक्ट जरूर करेगी। तुस अपना मोबाइल नंबर सानूं अपने कमेंट बाक्स च अज्ज पाई ओड़ेओ। तरसेम लाल होर ने लिखा दे, पंचायत खड़ा बल्ली तू थैं कमदानी दा रस्ता निं ऐ, बिल्कुल रस्ता खराब होई चुके दा, ओह् रस्ते गी बनाया जा। अथर हुसैन ने लाटी तू लिखा दे कि डिग्री कालेज दी लाटी च जरूरत ऐ, क्योंकि बच्चें गी बाह्र पढ़ने आस्तै जाने पौंदा। अतुल शर्मा ने एह् आखदे न, कस्टोडियल लैंड दी मिट्टी जेह्ड़ी ओह् बेची जा दी ऐ, कोई पुच्छने आह्ला निं ऐ। अगर कुसै रिफ्यूजी ने इ'यां मकान बनाना ते सारे पुच्छन पेई जंदे न, दौड़ा लग्गी जंदे न, लेकिन हून उत्थूं दा मिट्टी च कोई एह् बिका दी ऐ ते कोई निं पुच्छा दा। एह् मामला पुलिस दा ते कस्टोडियन डिपार्टमेंट आह्लें गी दिक्खना चाहिदा कि केह् हाल उत्थै होआ दा ऐ सनैला दे बिच, इस बक्खी ध्यान देने दी जरूरत ऐ। आनंद सागर होर ने आरएसपुरे तों एह् लिखा दे न कि सेई टू आरएसपुरा गौरमेंट बस चलाई जा ताकि बच्चें गी, जेह्ड़े स्टूडेंट्स न, उ'नेंगी कोई दिक्कत नेईं होए। रामानंद होर ने लिखा दे न कि बट्टल टू जम्मू एसआरटीसी दी बस चलनी चाहिदी मानसर बट्टल तों, ताकि लोकें गी फायदा मिली सके। नरेंद्र कुमार होर ने एह् लिखा दे न कि गौरमेंट गर्ल्स हाई स्कूल चक्रोई, एह् आरएसपुरा तों ने, एह् लिखा दे 10 साल पैह्ले बनेआ हा ते हून एह्दी हालत होई गेदी ऐ खराब, ते एह्दी रिपेयर करवाई जा। ओह्दे बाद इ'नें जगदेव सिंह सुहांजना तों लिखा दे न कि गली इक बड़ी परानी दिक्कत ऐ, उत्थै इक गली निं बना दी, जेह्ड़े गली दे कन्नै पिच्छै लोकें दे घर न, उ'नें आने जाने दी बड़ी दिक्कत ऐ। जिन्ने बारी बी ओह् गल्ल करदे न, ओह् इ'यै आखदे न पंच सरपंच जां विधायक कि प्लान च रक्खे दा ऐ, ते जेल्लै कुतै प्लान अप्रूव होंदा ते तुं'दी गली बनी जाग। इस मसले पर बी गौर करने दी जरूरत ऐ कि गली बनै ताकि लोकें गी कोई परेशानी नेईं होए। इक रमन दरोच होर न, ओह् लिखा दे न, हैंडीकैप दे मुद्दे जेह्ड़े न ओह् बड़े ज़्यादा न, उ'नेंगी चुक्केआ जा, बाकी मुद्दे तुस छोड़ी ओड़ो। रमन जी, अस एह् बी कन्नै कन्नै चलगे ते लोकें दे मुद्दे बाकी आह्ले बी कन्नै चलाने गै न, लेकिन हैंडीकैप दे बी जेह्ड़े इशू हैन ओह् बी अस जरूर चुकगे। संजय कुमार शर्मा न खौड़ तों लिखा दे, पंगाली मंदर दे कोल नाली कोई निं ऐ ते जिन्ना बी पानी ऐ मंदर दे गेटा च आनियै खड़ोई जंदा ते लोकें गी ज़्यादा दिक्कत उत्थै आंदी ऐ। विनोद कुमार होर ने बिलावर तों एह् लिखा दे न, कुहाग तों दिलानी जेह्ड़ा रोड ऐ ओह् पूरे तरीके कन्नै खराब होई गेदा, क्योंकि मैटाडोरां ओवरलोडिंग कन्नै चलदियां हां, जेह्ड़ा रस्ता बने दा हा ओह् बी रस्ता हून टुट्टी गेदा ते लोकें गी थोह्ड़ी दिक्कत आ दी ऐ। बिलौर दे विधायक न सतीश शर्मा होर, कल अस उं'दे कन्नै बी गल्ल करगे इस मसले च ते उ'नेंगी आखगे भाई इस इलाके दे बारे च दिक्खेआ जा। ओह्दे बाद च रमन दत्ता होर ने लिखे दा कि नैह्र पर पेड़ लाए जान, जेह्ड़ी साढ़ी बड्डी नैह्र रणबीर कैनाल ऐ, एह्दे पर जगह जगह जेह्ड़ा खाल्ली पेदे न स्ट्रैच, उत्थै पेड़ लाए जान, ओह्दे कन्नै लोकें गी आक्सीजन बी मिलेगी और नैह्र दी जेह्ड़े बंद बने दे न उं'दी बी सुरक्षा होई जाएगी। अगर कोई रोड पर चलदे गड्डी दा बी अगर कुतै कुसै कोला गलती कन्नै गड्डी नैह्र आह्ली बक्खी जा ते बूह्टे कन्नै गड्डी रुकी जंदी ऐ। एह् बड़ा स्हेई सुझाव ऐ कि एह्दे कन्नै पर्यावरण दी बी रक्षा होग ते बूह्टे अगर लग्गी जान ते लोकें दे ऐक्सीडेंट बी जेह्ड़े नैह्रा च गड्डियां पौंदियां न ओह् घटी जानगियां। ओह्दे बाद जोगराज शर्मा न कोट भलवाल तों एह् लिखा दे न, पंचायत बरन वार्ड नंबर 5 तलाब मंदर रोड जेह्ड़ा एह् पूरा खराब होए दा ते विधायक न साढ़े जित्थे देविंदर सिंह राणा होर। बिल्कुल जी, देविंदर सिंह राणा हुंदे कोल तुं'दी एह् डिमांड पुज्जी जाग ते होई सकदा अस उ'नेंगी लाइन पर गै लेई लैचै। कल असें कोशिश कीती ही पैह्लें कि इं'दे कन्नै गल्ल कीती जा, लेकिन नंबर बिजी आ दा, शायद ओह् बी टूर पर न। ते जेल्लै बी इं'दे कन्नै गल्ल होंदी ऐ तुसें जरूर दस्सेआ जाग। मनोहर लाल शर्मा होर ने सांबे तों लिखा दे न कि सांबा तों नड्ड जेह्ड़ा रोड ऐ एह् खड्डो खड्ड ऐ। बिल्कुल नड्ड, जेल्लै तुसें सांबे दा नड्ड जाना होऐ ते चीची माता दे मंदरा कोला जेह्ड़ा मानसर मोड़ ऐ, इत्थूं कोला लेइयै ना फिर नड्ड धोड़ी जित्थै ओह् पुल आंदा ऐ, उत्थूं धोड़ी रस्ता बुरी तरीके कन्नै खराब होए दा, गड्डियें दी बड़ी बुरी हालत ऐ, गड्डियां कड्ढना उत्थूं मुश्कल होई जंदियां न। इस बक्खी ध्यान देने दी जरूरत ऐ। विधायक न सुरजीत सिंह सलाथिया, इं'दे कन्नै बी गल्ल कीती जाग, बीजेपी दे न, ते इस मसले दा बी हल अस निकालगे। एह् अज्ज दे तुं'दे मुद्दे हे जेह्ड़े असें चुक्के न। बिच असें इक जेह्ड़ा मसला हा, ओह्दे बारे च असें गल्ल बी कीती ऐ कि इक ते हल होई गेआ, दो त्रै होर न, होर असें विधायक दे नज़र च लेई आंदा, ते ओह् बी दिखदे न कि केह् कीता जाई सकदा उत्थै। ते इस बक्खी बी अस ध्यान देगे। बाकी जम्मू कश्मीर सरकार दी जेह्ड़ी अस गल्ल करा दे हे कि जेह्ड़ा इक होर अज्ज अटैक होएआ उत्थै श्रीनगर दे बिच, इक प्रवासी मजदूर पर गोलियां चलाइयां न। लेकिन कल गै एलजी साहब ने सुरक्षा दी इक बड़ी बैठक कीती ही तमाम सुरक्षा अधिकारियें कन्नै, पुलिस दे अधिकारी, एजेंसी दे अधिकारी ते सेना दे अधिकारियें कन्नै कि कश्मीर दे बिच जिन्ने बी लोक प्रवासी हैन, उं'दी माइग्रेशन नेईं होऐ, उ'नेंगी रोकेआ जा, सुरक्षा दे कड़े प्रबंध कीते जान। जिन्ने बी डेवलपमेंट दे प्रोजेक्ट चला दे न, उ'नें पर कोई ऐसी ब्रेक नेईं लग्गनी चाहिदी, क्योंकि जम्मू कश्मीर दी तरक्की ताइयें होनी ऐ। जेह्ड़े एड्डे बड्डे प्रोजेक्ट चला दे न, ओह् चाहे बिजली दे प्रोजेक्ट न, चाहे रोड दे न, चाहे टनल्स दे न, ओह् चलदे रौह्ने चाहिदे न। क्योंकि एह् टनल जेह्ड़ी Z मोड़ टनल ही, उत्थै जित्थै अटैक होएआ हा परसों, ओह् बी इस्सै करियै कीता गेआ हा ताकि इत्थूं दा कम्म रकाया जा। सत्त बंदे बेचारे दी मौत होई। अस चाह्न्ने आं कि सरकार एह्दे पर बी ध्यान देऐ। सुरक्षा सारें आस्तै मजबूत चाहिदी ऐ ते खास करियै कश्मीर दे बिच ज़्यादा सुरक्षा बरती जा, ताकि टारगेट किलिंग जेह्ड़ी होआ दी ऐ, जेह्ड़े बाह्रों लोक इत्थै कम्म करन आए दे न, उं'दे पर इ'यै जेह् हमले नेईं होन। अज्ज दा अस इत्थै विराम लैन्ने आं, कल फ्ही मिलगे तुं'दे कन्नै नमें मुद्दें कन्नै। साढ़े चैनल गी सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर जरूर करो, आम बंदे तक साढ़े चैनल गी पजाओ। एह् तुं'दी सारें दी जिम्मेवारी ऐ। जिन्ने लोक सानूं कमेंट करदे न, उं'दी गारंटी ऐ कि 10-10 बंदे गी तुस साढ़े चैनल गी सब्सक्राइब कराओ, उ'नेंगी भेजो उं'दे कोल चैनल, उ'नेंगी आखो अपने मुद्दे साढ़े कोल भेजन, लाइक करन। अस तुं'दे मुद्दे जेह्ड़े अपने प्रोग्राम च चुकगे और कोशिश करगे हर मुद्दे दा हल होऐ। तुं'दा मता मता धन्नवाद।